तो पन्नालाल, हवे। पुराणे जमाने री कोई एक बात है। हवे। एक राजा रो एक कंवर हो। अरे। और उणरो ब्याव कियोड़ो हो आपरे नगरी हूँ 20-25 कोस माथे एक दूजी नगरी ही। हवे। उठे ब्याव कियोड़ो। अरे। राजा पहला परणीजन लावता न घरे। हवे। जणो बांरी इच्छा होती कि हमें पीर मेलणी है। हवे। तो पीर मेलता। अरे। लेकिन राणी रे इच्छा होती पीर जावणी, जणो पीर है जको जावणो हारतो कोनी। हवे। तो एक दिन उण राजा रे कंवर रे मन में आई कि आपे जाओ सासरे जान आवां रा और परणीजन आया जदी आया। हवे। हमें आपे पाछो तो फलो ही देखियो नी। अरे। तो आपरे राणी हूँ, आपरे माईतो हूँ मिला दो। हवे। और आपे जान हारियो हूँ मिलन आवां रा। हवे। तो बे उठूं घरूं है जको रवाने होण ढूका है। अरे। और कने लियो एक घोड़ो। हवे। एन आपरे जको कने जका शस्त्र राखता नी पहला राजा, तलवार है वगैरह। हवे। तो तलवार ली रिया थे। हवे। उठूं लेन घरूं रवाने होया। अरे। तो धर मजलों धर कोसों, धर मजलों धर कोसों करतो करतो आप जणो एक दन हूँ 12 कोस आया रा। हवे। 36 किलोमीटर। हवे। 12 कोस आन सोमरा रात रुकिया। अरे। एक जगह जको वन रे मो रात रुकिया, उठे कई है वराले री टेम ही उण समय रे मो। हवे। थोड़ो थोड़ो बरसात वरे ही। अरे। एन पहला कहूँ है, ए गायों है वगैरह है तो छूटी रहती। हवे। लोग बांधता कोनी, आडा रहता, खेत रुखाली करता, बाड़ो ही होती कोनी। हवे। हमें तो सोंट पड़ती गायों ने बांधे। हवे। खेत रे डोली कांटों वाली वाड़ करे, झटका मशीन भले लगावे। हवे, एकदम बंद। हाँ, पूरी सुरक्षा करे, मिनख रे ही मो आणो को हारे नी। हवे। एड़ा खेत करे। अरे। तो भगवान जमाना तो पहला ही देता ही हा। तो बे रात भर उठे रुकिया, दन उगे जको बे बैठा होया, कुल्ला दातन किया है। हवे। उठे कहूँ है एक खेत हो। अरे। उण खेत रे मो किसान है जको टेम टेम रखवाली करे। अरे। और बे गोफण वणावड़ा, गोफण हूँ सिड़िया उड़ावे। अरे। सिड़िया नी माथे नी बेवण दे। हवे। एड़ो मूंजी मनक रो कोई खेत हो। हवे। तो उठे जको उण खेत रे मो। हवे। एक कोई गा सरे ही। अरे। उण राजा रे कंवर री नजर पड़ी है उण गा माथे, आपरी राणी ने कह्यो, राणी। हवे। आ कोई है जको किसान रो खेत है। हवे। इणे मो आ गा सरे। हवे। अने बाजरी कवटा किती वावड़ी, आपने तो अण बात रो ठा है नी। हवे। और इणे आ गा करे नुकसान। अरे। तो क्यों नी आपे यूं करो, इणे तक हमासर पहुंचा दो। हवे। तो इणे ठा पड़ जावे कि भाई मारे खेत में गा सरे तो ओ गा ने आगी हाक देई। हवे। तो इणे नुकसान करे कोनी, आपे देखो हो तो आपने कहणो सहीजे। हवे। इयो राजा रे कंवर बात करी आपरे राणी ने। हवे। दूजो गा कटई है जको गा रो बासड़ियो सूंघतो वे तो अपने मुंडे नी कहणो कि भाई थारे गा रो बासड़ियो सूंघे। अरे। कटई गा सरती वे तो अपने मुंडे नी कहणो सहीजे कि गऊ एक माता है। हवे। और सारे रे माथे अधिकार अने जको सारो खावण वालो रो वे। हवे। बीजो रो नी है। अरे। और के अन्न रसिया मनुष्यों के खातिर। हवे। अन्न रसिया मनुष्यों के खातिर, पशुओं के हित सारा। सारा। पक्षी वन में फूल फल खावे, एन सुख से करत आहारा। आहारा। ए तो आप आप रे जेड़ो है जको भोजन करे जणो ही मस्त वे सा। हवे। तो उठूं है जको उण राजा रे कंवर ने, उण राजा रे कंवर री राणी ही नी। हवे। उण मना कियो। अरे। के भाई थे है जको मती बताओ। हवे। एन थे अगर अण सरती गा ने बताओ, अरे। तो इनो घोर पाप लागे। हवे। अण पाप रा भागी हो जावेला, एन पसे तो कोई तरह रा होंदा लागे को नी। नी। एन मारो कहणो थे मान लो। अरे। तो के एनी घर री स्त्री वे। हवे। बा जो एक बार कटी धंधे जाता वन परो के हिदूर जाओ, आज मत जाओ, काले जाओ, तो एक दिन हवे। आणो करणो सहीजे। अरे। वाद करनी जाणो। इण माती ये कोई बात है, अपने श्रोतागणों ने, अपने मेहमानों ने एक दिन आपे सुणावो। हवे। तो उण मना कियो तो ही राजा रे कंवर जान जको खेत रो धणी हो न किसान, हवे। उणने जान कह्यो, भाई थू तो हूतो है। अरे। थारे खेत रे मो हवे। गा है नुकसान कर दियो। अरे। बाजरी भोंगे न खावे न थारे जको घणो ही नुकसान वे। हवे। उण किसान ने ठा पड़ियो, के रे गा नुकसान करे तो बारे हाको। हवे। उणने री आई। अरे। राजा रो कंवर तो आ बात के उठूं रवाने हो गयो। हवे। आपरी राणी ने घोड़े लारे बणा दी। अरे। आप ही सड़ गयो उण घोड़े रे माथे। हवे। और उठूं धर मजलों धर कोसों करतो करतो रवाने होया। अरे। बे जको आप रस्ते गया परा। हवे। अठीनूं किसान घरूं एक मोटी लाठी लीनी। हवे। 5 किलो री। हवे। और बा गूंथोड़ी। अरे। आन खेत में देख्यो, उण खेत रे में बो नुकसान देख्यो। हवे। कह्यो रे बाजरी रो तो हैंग पापो काट दियो। काट दियो। हवे। उणने री आई, बा री है जार जो उण गा रे माथे काढ दी। हवे। गा रे जको एक होट वायो, दो वाया, तो घणो ई है जको गाढ़ हो। हवे। पण होटो धके तो भूत ही भागे सा। हवे। तो गऊ मात ने उणे जको होट वाया, होटों बा खत्म होगी। हवे। गऊ माता खत्म हुई, उण तो आपरे कोई एक बारे नकावण वाले ने लायो, हवे। तो आपरे खेत हूँ बार कोने नका दी। हवे। तो गऊ माता कहूँ कीनो, एक देवी रो रूप धरियो। अरे। एक देवी रो रूप धार उण जको राजा रो कंवर बा उण राजा रे कंवर री राणी ही नी। हवे। बे घोड़े माथे सड़ियोड़ा जावता। हवे। मन में विचार देखियो, तावड़ो तप गियो। अरे। एन ओटे तालाब आयो, अठे आपे पावों घोड़ो। अरे। एन आपे करों अठे आराम। हवे। वाह पन्नालाल वाह। तो उठे जको राजा रे कंवर ने उण कंवर री राणी दोनों ही आराम करियो है। अरे। घोड़े ने पाड़े बांध दियो। हवे। और घोड़े धके लान हरो हरो चारो नोख दियो। हवे। घोड़ो ही सरे है। हवे। आप ही उठे जको आराम करे। अरे। अड़नूं उण देवी रो रूप धार गा है जको उठे हमें आई। हवे। गा आन उण कंवर है जको जिण टाइम हूतो है नी। हवे। उण कंवर रे आन हमें गा बैठी। अरे। देवी रो रूप धरोड़ो। हवे। उठे जको कंवर घंटे परूं जागो है, घड़ी दो घड़ियों। अरे। और जागन उणे जको गा ने देखी। हवे। कह्यो रे देवी, थूं अठे? हवे। और कुण है? हवे। तो के मैं जको बा गऊ हूँ, अरे। गाय हूँ, हवे। जके ने थे मारी। हवे। राजा रा कंवर के मैं गा ने करो मारी? अरे। और मैं गाय रे तो एक ही होट बायो को नी। नी। और मैं एक ही होट बायो वे, हवे। तो मने कह सको मैं गा रे होट नी बायो। अरे। तो उण गऊ माँ कह्यो, हवे। के थे होट तो नी बायो। अरे। पण मैं उठ खेत रे मो सरे ही। हवे। और उण खेत रे मो मारो हीर हो। अरे। जणो मैं सरे ही। हवे। थे जान उण खेत रे धणी ने कह्यो। हवे। और खेत रो धणी आ। हवे। एन मारे जको लकड़ी हूँ कूट कूट मारे जको माथो जोजरो कर दियो। हवे। मारा पग भोंग दिया। हवे। मारा डूंड भोंग दियो। अरे। एन बुरी हालत हूँ मने मार दी। हवे। राजा रे कंवर मन में विचार देखियो। अरे। कि ओ राम, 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 राम। बहुत ही अन्याय कियो उण। हवे। और इता होट तो नी बाणा चाहिए। हवे। तो उण गऊ माता कह्यो, इता होट नी बाणा चाहिए, तो किता वावण थे कह्यो तो? हवे। तो के मैं होट वावण नी कह्यो। हवे। और वो बारे हाक देतो। अरे। तो के बारे तो हाके कौन, तो आप तो ही मारे ठोकणा शुरू किया। हवे। और इण वास्ते मैं दूं थने श्राप। अरे। तो राजा रो कंवर वो हाथ जोड़न गऊ माता रे पगे पड़्यो। हवे। के जो मैं तो हूँ थारो बेटो। अरे। और थू है मारी माँ। हवे। थू मने शराप देई तो मने तो भोगतणो ही है। हवे। और मने माफ करे तो मने माफ कर दे। अरे। गऊ माता कह्यो, भाई मैं तने शराप तो एड़ो देवती, हवे। तो तू जिंदगी भर याद करतो। अरे। मगर थने एक छोटो सो शराप दे दूं। हवे। तने छोटो मोटो ही दंड तो भुगतणो ही पड़ी। हवे। तो उण राजा रे कंवर कह्यो, भाई मने तू कौन दंड देई? हवे। तो के दंड थने ओ दूं। अरे। थारे कने दो रस्ता है। हवे। और थने हकरो रस्तो लागे। अरे। जके रस्ते थू पड़ जा। हवे। और जको रस्तो थू सुण लीजे। हवे। तो उण राजा रे कंवर कह्यो, माँ, मने कियो रस्तो मने बता। अरे। तो के एक तो रस्तो है ओ। हवे। 12 साल थने गधा रे जमारो पाणो पड़ी। हवे। और गधा रे जमारो पाड़ और उण जमारे रे मोय थने रेवणो पड़ी। हवे। और बीजोड़ो रस्तो है ओ। अरे। थने 12 वर हारे रहणो पड़ी। हवे। दो रस्ता है। अरे। या तो तू 12 साल गधे रो जमारो पान जिंदगी जी। हवे। 12 साल पसे थने पासो इंसान बणा देऊं। हवे। और ओ थे हूं नी होतो वे, रे। तो 12 साल हारे रे। हवे। दोनों मूं एक बात करणी पड़ी, बा मने फटाफट जवाब दे। अरे। राजा रे कंवर मन में विचार देखियो, 12 साल गधो बण्योड़ो रेहूं। हवे। तो मनख है जको लेन जाई न मारे माथे भार लदी। अरे। एन के नी के संत सगराम। हवे। भजन करता क्यों वो दोरा। हवे। आगे लख 84 जूण भुगतता होजो होरा। हवे। होरा होजो भुगतता घणी सेवोला मार। मार। गधा होवोला ओडरा पछे माथे लदसी भार। भार। माथे लदसी भार। हवे। रेत रा भर भर बोरा। बोरा। कहे संत सगराम भजन करता क्यों वो दोरा। दोरा। दो बात है। अरे। तो उण कंवर मन में विचार देखियो कि 12 साल आपे हारे रह जाओ। हवे। तो अपणी जिंदगी 12 साल उठे ही काट देवां, पछे है जको पाछा आपे है जको अपणे घर गृहस्थी हंभाळ। हवे। तो उण विचार कर आपरी राणी ने कह्यो। अरे। के राणी। हवे। मने तो है गऊ माता रो श्राप। अरे। 12 साल या तो गधो वणन रहणो पड़ी। हवे। या पछे मने हारे रहणो पड़ी। अरे। थू कहती वे तो हालों परा थारे पीर। हवे। तो ही ओपे जाओ। अरे। तो 12 साल उठे ओपे रह जाओ। अरे। 12 साल पछे मैं जको आवों पाछा। हवे। पछे अपणे घरे राजपाट हंभाळ। हवे। तो उण कंवर री राणी कह्यो रे खोमदो, 12 साल हारे रो। हवे। एन थोरो है जको नाम ही सेंध जाई। हवे। उठे मिनख आईज कही कि वो फलाणकी रे घर रो है। हवे। एन थे एक राजा रा कंवर हो, एक राजा रा पूत हो, मोटे राज्य रा धणी हो, थोरो भूंडो लागी। अरे। एन थोरे लारे लारे। हवे। मारो ही भूंडो लागी। अरे। और मारे पीर में रहणो तो मारे जसे को नी। नी। एन 12 साल हूं तो आपे मने जको पीर मिलावणे ले जाओ। हवे। 12 साल उठे रहो। अरे। तो अणु वतो तो पछे भूंडो कहूं लागी। हवे। तो उण राजा रे कंवर कह्यो, मैं करूं कांई? अरे। तो थे यूं क्यों करो? हवे। 12 साल गधे रे जमारे रह जाओ। हवे। और खर बण्योड़ा न फिरता रहिजो। अरे। मैं थाने होरा घणा ही सार हूं। हवे। और होरा घणा ही राख। हवे। तो उण राजा रे कंवर मन में विचार कियो रे, अपणी राणी नी माने। हवे। कि उणने अण बात रो ठा नी, एक कवि लिखियो भी है। हवे। के जमाई भलो नी सासरे, घटे जो उणरो कायदो। कायदो। वेताल के विक्रम सुणो, इण बातों में नी फायदो। फायदो। जमाई हारे भलो नी है। हवे। एड़ा कई चीजों है। अरे। के वोरो भलो नी होय, काळ में पालण नहीं संदे। संदे। सगो भलो नहीं होय, रात दिन साथी रोंदे। रोंदे। पिता भलो नहीं होय, राख ले कन्या कुंवारी। कुंवारी। पुत्र भलो नहीं होय, सीख ले सोरी जारी। जारी। पत्नी भली नहीं होय, पति पहला भोजन पावे। पावे। और पुत्री भली नहीं होय, पीर में सिणगार सजावे। सजावे। ठाकर भलो नी जारा, हवे। भलो नी लोफर सोर रुखाळो। अरे। और लोभी भलो नी मिंत, भलो नी निर्धन हाळो। जमाई भलो न सासरे, घटे जो उणरो कायदो। कायदो। वेताल के विक्रम सुणो, इतरो में नी फायदो। फायदो। इती बातों में तो सा फायदो है कोनी। हवे। तो गऊ माता धके जान हाथ जोड़िया। अरे। के हे माँ, हवे। मने श्राप देणो है तो थारो श्राप मैं जको मंजूर है, मैं स्वीकार करूं। हवे। और 12 साल मैं गधे रो जमारो, गधे री जूण भोगूं। हवे। तो गऊ माता उठे जको श्राप देन रवाने होगी। अरे। वो है जको परमात्मा रे हाथ में तो रिमोट कंट्रोल है। हवे। एन जटे दो हाथ हा, उण जगह दो पग और उगिया। हवे। और मोटा मोटा उगिया कोन। अरे। और लारे आया रो पूंछ। हवे। एन मिनख रो गधो हाथों हाथ हो गयो। हवे। उणे जको राजा री राणी। अरे। कंवर री राणी। हवे। बा गधे ने लिवड़ो न फिरती फिरती है जको उण वन वन डोले। हवे। एक दिन कोई है जको किसान रे घरे गई परी बा। हवे। और उण किसान कह्यो, बेटा थू कुण है? हवे। और अणे जको वसेरे ने लिवड़ी न क्यों फिरे? हवे। तो के सा आबे नोकी है। हवे। धरती झेली है। अरे। एन मारे बीजो तो होंगो ही कहीं कोनी, मारो सारो ही ओही रियो है। हवे। और अने लिवड़ी न फिरूं न मारे आ बतड़। अरे। है, उण किसान मन में विचार देखियो। और आए जको इयो वन वन डोले क्यों? हवे। इने कहे, थू है मारी है जको बेटी। हवे। और थू रे मारे घरे। अरे। एन थारे जिण दिन कोई है जको रस्तो लादे, हवे। थारे घर परिवार थारे लारे आवे, अरे। थने कोई हमासार मिल जावे, थने ठा पड़ जावे कि मैं म्हारो घर बार उठे। अरे। उण दन थू भले ही जा सके। हवे। और म्हारे घरे रहती वे तो म्हारे घरे ही भले ही रे। हवे। तो वो किसान आपरे घरे लेन गयो। हवे। घरे लेन गयो, उठे जको रात दिन बा है जको किसान तो आपरो मेहनत करे। हवे। बाई किसान रे भेळो भेळो आप जको काम वे नी। हवे। वो काम करावे। और किसान उणने गुल्ली गाळी दे है को नी। नी। हवे। तो दन जाता जेज नी करे। अरे। और 4 साल उठे होया। हवे। 4 साल हूँ एक दन बा है जको कहूँ है एक बा लड़की। हवे। उण कंवर री राणी। अरे। टेम हूँ टेम पहला तो उण वसेरे ने सारे। हवे। और उण वसेरे ने सार पसे आप ही भोजन करे। करे। हवे। ओ उणो नेम। अरे। एक दिन उण किसान पूछ्यो। हवे। के बेटा, थू है जको थारो एक नेम मने ठीक तो लागो। हवे। पण अण माथे एक सवाल पैदा हुयो। हवे। और मैं आज थने पूछणो चाहूँ। अरे। तो उण लड़की रे आंखों में पाणी आयो। अरे। लड़की कह्यो, पिताजी, आप कहूँ पूछणो चाहो? हवे। उणने पिताजी करन मानती साहब। हवे। के थारे ओ नेम है, पहला तो थू अण वसेरे ने सारे। हवे। पावे। हवे। पसे थू खाणो खावे। अरे। और इतनी सेवा करे, एड़ी बात में मने कोई समझ में नी आवे, थू कोई बात तो बता। हवे। जद उणे जको कंवर री राणी कह्यो। अरे। कि आप तो पिताजी हो, मैं थों 4 साल तक बात आ राखी सोने। हवे। अबे मैं आपने आ बात हुणाऊं। हवे। बात है आ। अरे। ओ है जको वसेरो है नी। हवे। ओ म्हारो घराधणी है। हवे। मैं है जको 12 साल हूँ म्हारे पीर आई रवाने। अरे। एन म्हारे पति देव मने पुगावण वास्ते आया। हवे। घोड़े माथे म्हे दोई जणा बैठा। हवे। बा जकी वीती जकी बात बताई सा। हवे। के यो गऊ माता मने श्राप दियो। अरे। और गऊ माता श्राप दियो जणो दो रास्ता बताया। हवे। पहलो रस्तो तो बतायो 12 साल तक हारे रहणो। हवे। दूजो बतायो 12 साल बसेरो बण रहणो। अरे। तो म्हारे पतिदेव मने पूछ्यो, जणो मैं कह्यो, भाई, 12 साल हारे तो रहणो नी। हवे। 12 साल वसेरे रो जलम पूरो कर दो। अरे। और उणने बाद में आपणे नगरी पासा परा हालो। हवे। तो 12 साल रो है श्राप। अरे। 4 साल तो हो गया। अरे। 8 साल पूरा बाकी पड़्या है। हवे। और 8 साल पसे ओ म्हारो है जको मनुष्य रूप धारण कर म्हारे हाथे हाली। हवे। जेड़े तक मने यूं ही सेवा करणी है। हवे। उण किसान मन में विचार देख्यो रे, बहुत ही बुरी घटना है। हवे। पण सरती गावे तो नी बतावणी चाहिए, वो ही किसान रो बेटो हो, होशियार हो सा। हवे। तो के आ तो गलती बहुत हो चुकी है। हवे। हमें जको परमात्मा रे आगे तो आपे कठे जावां। अरे। ईश्वर करी जो म्हारे वही। हवे। 4 साल निकल गया, 8 साल भळे मैं काट लिया। हवे। तब ये जको उण किसान कह्यो। हवे। अपणे जको एक न्याय करे है। हवे। चौधरी। अरे। उण चौधरी कने जावां। हवे। और वो न्याय करे है, वो न्याय दूध रो दूध, पाणी रो पाणी करे। हवे। और जोधपुर जिले में झंवर में चौधरी न्याय करता। हवे। और बुण न्याय रे में दूर दूर तक लोग वे न्याय करावणे उठे आवता। हवे। तो वो किसान उण लड़की ने लेन गयो हाथे। अरे। और उणने जको वसेरे ने हाथे लियो। हवे। ले जान उण चौधरी रे घरे गया। अरे। चौधरी रामा सामा किया न हांज रा गया। हवे। चौधरी कहे, थारो कीकर आवणो होयो अन मने बात बताओ। हवे। उण कह्यो, भाई, मैं तो आवणो म्हारो यूं। हवे। इणमें कोई दुख पड़्यो। अरे। जणो म्हारे घरे आने जको वासो कर्यो। अरे। और म्हारे घरे आ रे। हवे। म्हारे तो एक बेटी रे समान है, इणो न्याय करणो है। अरे। इणो है ओ आदमी। हवे। जको है जको गधे रे रूप में हो। अरे। ओ इणो घर रो धणी है। हवे। 12 साल गधे रो जमारो इणने दे दियो। हवे। और 4 साल तो हो चुका है, 8 साल है बाकी। अरे। एक है गऊ माता रो श्राप। हवे। और इणो न्याय करो, इणे हाथे एड़ी घटना क्यों घटी? हवे। तो बे चौधरी न्याय करता नी। हवे। बे महादेव जी रो नाम लेने एक पदम हला रे माथे बैठता। हवे। उठे बैठ न्याय करता। अरे। तो उण जगह बे एक शब्द भी झूठो नी भागता। हवे। तो उण चौधरी कह्यो, भाई, ओ तो एक भगवान रे भरोसे न्याय है। हवे। अण में तो श्राप है। हवे। टालण वाळो तो है ईश्वर। अरे। और उण कह्यो, म्हारे न्याय रे में कोई वे ताकत। हवे। और तो है जको हवारो ठा पड़ जाई, नी तो उण दिन बाद में मैं न्याय करणा छोड़ दे। छोड़ दे। हवे। तो दन उगो। अरे। सनोन बीजो कर सूर्य भगवान ने जळ चढ़ायो। हवे। महादेव जी ने जको मनाया है। हवे। नाम ले शिव शंकर रो, उण पदम हला रे माथे बैठो। अरे। बैठ परो उण गऊ माता ने याद करी, हे गऊ माता। हवे। थे दियो है ने श्राप। अरे। तो थने जको मने दर्शन देणा पड़ी। हवे। मने दे दर्शन। अरे। और पसे इणे जको राजा रे कंवर रो। अरे। मैं करूं न्याय। अरे। थने जको गऊ माता हकरो लागतो वे। हवे। तो म्हारो देजी अण न्याय रो हंकारो। अरे। थने बढ़िया नी लागे तो मैं आज न्याय करणो छोड़ देऊं, ओ 12 साल है जको खर जन्म में रह जाई। हवे। तो गऊ माता ने याद करी, गऊ माता उठे प्रकट हुई, देवी रो रूप धारण कर। हवे। गऊ माता प्रकट हो, गऊ माता कह्यो, भाई बोलो। हवे। तो के मैं तो करूं न्याय, थे जको 12 साल इने वसेरे रो जन्म दियो है। हवे। इणी एड़ी गलती कहूं है? अरे। तो गऊ माता कह्यो, मैं जको किसान रे खेत में सरती। हवे। अण जान किसान ने कह दियो। अरे। किसान आन लकड़ी हूँ लकड़ी, डंडे हूँ डंडे मने जको कूटी। हवे। कूट म्हारी बुरी हालत हूँ बेशर्मी हूँ है जको म्हारी हत्या कर दी। हवे। और अण हत्या रो पाप है, इने ही लागणो सही। हवे। जद है जको उण चौधरी कह्यो, माँ। अरे। थू गाय माँ है। हवे। गऊ माता है, पूरे जगत रो है जको पालनहार है। हवे। और जगत ने है जको थू माँ, थारे जगत ने पूरी दूजे है थने। अरे। और जगत थने ध्यावे है। हवे। जगत री माँ है तू। हवे। तो मने आ बात बता। अरे। अणे जको जान किसान ने कह्यो कि भाई तू होठ बाजे। हवे। और पसे अण होठ बाया। अरे। तो गऊ माता कह्यो, होठ बावणो तणे नी कह्यो। हवे। तो होठ बावणो नी कह्यो। अरे। तो ए जको उण आन होठ क्यों बाया? अरे। होळे वाळी हाकी वेती थने, हवे, तो थू बारे तो निकळ जाती। अरे। तो उण आन होठ बाया जणो 12 साल सजा इने दीनी, हवे, तो 4 साल सजा उणने देणी सही जन। अरे। हे गऊ माता, मैं जको भगवान शिव रो नाम ले, थारो नाम लेन मैं न्याय करूं। अरे। म्हारे न्याय रे मों कहीं सत होतो वे, हवे। तो तू पहला तो है जको 4 साल दंड दे उणने, अरे। और 8 साल दे इने। हवे। तो है जको मैं आज न्याय करूं, नहीं तो मैं म्हारो न्याय छोड़ देऊं। अरे। गऊ माता के बात सही है। हवे। और ओ न्याय है, न्याय तो सत रो न्याय है, भगवान करे जको न्याय है सा। हवे। तो अण जान कह्यो तो बारे निकाळ देतो। अरे। होठ नी बावणा। हवे। उण होठ बाया तो 4 साल खर रो जन्म बो उणने दियो। हवे। तो आ बात करती है जको बो किसान हो नी, हवे, बो खर रो जन्म उणने मिळ गयो। अरे। बो ही है जको खर वसेरो बण पड़्यो फिरे। हवे। गऊ माता आ बात करी, उण चौधरी कहे, गऊ माता एक बात भळे हुण। हवे। गाय किणी? तो के गाय तो है जको कोई तीजे आदमी री। हवे। तो गाय ने आपे घरे लान बांधो। अरे। दूध दुआड़े। हवे। जड़े तो उणने सारो दन हाथ फेरो है जको उणने मासर उड़ाओ आपे। अरे। एन उणने दाणो दो, जीमे जको, सरे जको सारो उणने सारो। हवे। बड़ी अच्छी सेवा करो, अरे, हिनोन करावो। हवे। एन दुआवणी बंद वे, दूध देणो बंद करे। हवे। उण गाय ने हूनी छोड़ दो। हवे। तो आ तो है जको आप मतलब भी बात हुई है। हवे। के गरज बड़ी है बावळी, जिण घर मोदा पूत। पूत। श्रावण नहीं घाले सासड़ी, जेठो पावे दूध। दूध। हवे। गरज पड़े जणो सारे न पसे छोड़ दे, तो आ घराधणी री गलती इणमें कहीं है कोनी। हवे। और गायों रे हाथे आ बुरी दुर्दशा वे नी। अरे। तो गा आपे घरे बांधो, अरे, तो दूध आपे उणो खाओ, बा आपणे माँ है जणो आपणे दूध दे। हवे। तो पसे भी उणी सेवा करणी चाहिए। अरे। तो उणने भी तो दंड मिलणो चाहिए। हवे। तो गऊ माता ने कहे, गऊ माता, 4 साल खर रो जन्म उणने दे। हवे। जके गा ने पहला तो दूध खादो ने पसे उण गा ने छोड़ी। अरे। 4 साल बो वणनो चाहिए। तो गऊ माता कहे, बात तो आ ई सही है। अरे। तो 4 साल है जको गा ने छोड़ी ही नी। अरे। उणने वसेरे रो जन्म दे दियो। हवे। लारे रियो कितना साल? 4 साल। हवे। तो 4 साल उण भुगत दियो गधे रो जमारो। हवे। तो बो तो है जको पूरो होयोड़ो उणे। हवे। गऊ माता ने कहे, गऊ माता, 4-4 साल बोने दे दियो, 4 साल अणे पूरा हो गया, इणे पासो तू इंसान बणा। हवे। तो गऊ माता आपरे आशीर्वाद हूँ, हवे, उणे पासो है जको उणे राजा रे कंवर ने मनुष्य जन्म दियो। हवे। और इंसान बणायो। अरे। बा उण राजा रे कंवर री राणी। अरे। और वो राजा रो कंवर। हवे। दो ही पड़िया उणे जको न्याय करण आळे रे पगे। हवे। और दो ही पड़िया उण गऊ माता रे लागा पगे। अरे। जको उण किसान है जको 4 साल आसरो दियो नी उण लड़की ने। हवे। उणे ही लागा है पगे। अरे। बोने घणा न घणा धन्यवाद दिया। हवे। कह्यो, आप म्हारा माँ बाप होया। अरे। अगर आप मने आसरो नी दियो तो म्हारो न्याय कीकर होतो? अरे। तो मैं जको थे आप म्हारे कनूं जको मुंडे रे मांग्यो इनाम सावो, हवे, जको मैं जको आपने इनाम देतो। अरे। वो के मैं तो बेटी ने जको म्हारे घर में मिली जको दे हूँ, हवे, पण मैं आप कनूं लूं कोनी। अरे। तो वो है जको किसान हो नी, हवे, आपरे घर रे में जकी चीज मिले जकी उणे हमें दीनी। अरे। और उणे जको रवाने किया। हवे। तो बे जको गया है पासा आपरे नगरी रे मां। अरे। और आपरो है जको राजपाट हलावे। हवे। बड़े जको दिलदास ऊं उठे रे। हवे। तो गऊ माता रो पाप इतो लागे। अरे। कठे सरती गाय वे तो खेत में नी बतावणी। हवे। और एड़ो ही कणी लागे कि भी ज्यादा नुकसान करे तो हाथों हाळे बाहर निकाल देणी। हवे। पण घराधणी ने कहो बो आ नरी रो मारियो होट वावे, हवे, तो बो पाप बतावे जके ने लागी। अरे। तो सा अपणे मेहमानों निवेदन है, आपने ओ न्याय, हवे, आ बात केड़ी कोई लागी, आप कमेंट करन बता दीजो। बढ़िया लागी वे, एड़ी ज बातों हुणनी वे तो इण चैनल ने सब्सक्राइब कर लीजो और घंटी वालो बटन दबा दीजो। तो पासा मिलांला एक अगले दिन अगले नए वीडियो रे हाथे। जेड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।